विराजमान सरदारां ने बधाई देऊं कि एड़ो शानदार आयोजन आप करियो, एड़ी व्यवस्थावां और आखे राजस्थान सूं और बारे सूं भी लोग पधार्या। वां सभां रे प्रति आभार कि आप इतनी ठंड में सुण्या। आपां ने राजवीर सिंह जी ने सुणना है। मैं भी लालायित हूँ क्योंकि मैं कदी लाइव आपने सुण्या नहीं है। मैं मात्र थोड़ी सी भूमिका रे साथे बात करूँ और एक रचना जकी आवश्यक ही लिखणी, वा रचना मातावां बहनां बैठी है, वास्ते मैं सुणाऊंला। तो राजवीर साहब, पहले तो मातेश्वरी, म्हारा एक दो कवित तो कानदान सा पढ़ गया, ई वास्ते मैं दोबारा नहीं पढ़ूं। मैं निवेदन करूं कि आपां कने एक मातेश्वरी के सिवाय कीं नहीं है। ई जगदम्बा के प्रति आप ध्यान राखोला। दो तीन कवित आप सुणाओ कि जगदम्बा कांई है। कि अम्बा नाम उचार प्रथम वर विद्या पाओ। सारा लोग बैठा हो, जगदम्बा को नाम उचारो। कि अम्बा नाम उचार प्रथम वर विद्या पाओ, और अम्बा नाम उचार भरम भय दूर भगाओ, अम्बा नाम उचार पाप अर पुण्य पिछाणो, और अम्बा नाम उचार कपट तज सुजस कमाणो, अम्बा रो नाम जप निश अहर, कहर कलु कट जावसी, गाय रे गाय गजराज गुण, तो अम्ब भीर चढ़ आवसी। मातेश्वरी भीर चढ़ आवे। आतां ल्यासी अम्ब दास हित सुख समंदर। कांई ल्यावे मातेश्वरी आवती? जका आप आपके देवतावां ने, माताजी ने मानो, तेजाजी ने मानो, भोमिया जी ने मानो, जके ने मानो, वाने अरदास करो कि आतां ल्यासी अम्ब दास हित सुख समंदर, अर सैण सांकड़ा ल्याय दूर करसी दुख दंदर। पकड़ बीष हत हाथ साच रो पाथ सुजासी, पकड़ बीष हत हाथ साच रो पाथ सुजासी, और देकर ऊंडी बुद्ध शुद्ध मन सदा रखासी। परसतां चरण असरण सरण जामण मरण मिटावसी, परस रे परस गजराज पद, तो नी परस्यां पछतावसी। चारणां वास्ते दो कवित है राजवीर साहब, क्योंकि मोकळा बैठा है, मैं एक निवेदन करूं। महेंद्र साहब, मैं लिख्यो कि जे चारण कुळ जलम कलम सूं मेळ न कीधो। जे चारण कुळ जलम कलम सूं मेळ न कीधो, तो बेमाता सूं बैर सांपरत लीनो सीधो। वाह। बेमाता तने क्यां वास्ते बणायो, ईने ध्यान राखणो पड़ेला कि जे चारण कुळ जलम कलम सूं मेळ न कीधो, तो बेमाता सूं बैर सांपरत लीनो सीधो। ज्यूं पाबासर जाय तठे कोई रहे त्रिखायो, और आम्र बाग गजराज आय अकडोड उठायो। जूण रो धर्म जाण्यो नहीं, जूण रो धर्म जाण्यो नहीं, करम शेष किण काम रा, अम्ब रो सुजस उचरे नहीं, सो चारण कोरा चाम रा। वाह। चामड़ी का चारण है, वाह। मातेश्वरी को यश नहीं करे तो चारण नहीं है। और एक और के चाढ़े ज्यूं चढ़ जाय, जिको किम चारण जाणो। वाह। थाने कह दियो आठवीं पास होसा पढ़ता ही, यूं मोटो षड्यंत्र चारणां के खिलाफ हो नहीं सके। थे तो जलमता ही आठवीं पास हो, क्यां ताणी हो भाई, पढ़णू पड़े, साधना करणी पड़े, इयां आठवीं पास हो। तो चाढ़े ज्यूं चढ़ जाय जिको नहीं चारण जाणो, अरे चुगल चूरमा खाय तिको नहीं सकब ठिकाणो। चुगली करे थे मोटा अर बे खोटा, भाई की बुराई करे थां कने आर चूरमो जीमे, इयां अकलो नहीं। के चाढ़े ज्यूं चढ़ जाय जिको नहीं चारण जाणो, अरे चुगल चूरमा खाय तिको नहीं सकब ठिकाणो। बिना तरक री बात करे सो पात न साचो, अर पर निंदा गजराज पड़े सो रेणव काचो। हांक कर डींग तिरछा हंसे, विगत मांय खोया बहे, टेम सूं आंख टाळे अटल, तो कुण त्यांने चारण कहे। वाह, वाह। टेम सूं आंख टाळोला तो कीं बात नहीं बणेली। वाह। एक गीत, राजवीर साहब, सरकार चलायो कि गुड टच और बैड टच बेटियां वास्ते। मातावां बहनां बैठी है, सामने बेटियां बैठी है। स्कूल कॉलेज में म्हे सिखावां के बच्चियां जकी है, ए आर प्रणाम करे तो आज के जमाने में हालत खराब होगी। नाने हूँ और दादा हूँ जे पोती दोईती सुरक्षित नहीं है तो करणो कांई है, बां बच्चियां ने सिखावणो है। एक गीत है सीधो सीधो बिना किणी भूमिका रे कि जद पगां लागणो है बेटियां ने तो भी ध्यान राखणो है, किण भांत रो ध्यान राखणो है, आप सुणो। बेटियां ध्यान राखे कि कुण से हाथां में हेत बसे, कुण सा कर क्रूर कुठारा है। कुण से हाथां में, जद पावां धोक देवो आप जण हाथ लागे पीठ पर, माथे पर, गालां पर हाथ लगावे। स्त्री ने संवेदन की शक्ति बहुत अधिक दी है पुरुष हूँ, बहुत ज्यादा। ई वास्ते आपने ठा पड़ जाए कि वो हाथ किसे भी हाथ ने महसूस करणो है, दोबारा पावां धोक कोनी देणी। ओ ध्यान राखणो है कि कुण से हाथां में हेत बसे, कुण सा कर क्रूर कुठारा है, और कुण से नैणां में नेह भर्यो, कुण सोड़ा कपट दुधारा है। कुण सी बोली में कुटळाई, कुण सी वाणी में साच बसे, कुण काळा करम कमावे है, कुण धोळा माही धूळ धसे। पहचाण जगत री पद चापां, डाकी बण उठते हर डग ने, थूं पावां धोक दियां पहली, पहचाण परख लीजे पग ने। वाह, वाह। तू पावां धोक दियां पहली, पहचाण परख लीजे पग ने। ए छोटी छोटी बातड़ल्यां, सावळ सर बुगचे धर लीजे, और चालण री राह चुण्यां पहली, लाडो ए बातां लख लीजे। ए लाडो, ए बातां लख लीजे। वाह। गेले चाले वो गेलो कियांकलो है, तने देखणो है। इयांकला उदाहरण है कि रावण की बैन सूर्पनखा, पूरो को पूरो राम रावण संग्राम कियां होयो कि घण लाड प्यार में पळी बढ़ी रावण री बैन रूपाळी ही, अर लंका री राजकुमारी वा स्वच्छंद विचरबा वाळी ही। वा कहती रूप बड़ो जग में, ओ रूप जगत रो राजा है, सब कोई इण पर रीझे है, इणरा ही गाजा बाजा है। इण भरम जाळ में उळझोड़ी, लिछमण सूं आळ लगी वन में, जठ नाक कटा बैठी नादां, कुरळाई रात्यूं कानन में। वाह। बा भूल वंश ने ले बैठी, बा भूल वंश ने ले बैठी, पढ़कर रामायण पेखीजे, अर चालण री राह चुण्यां पहली, लाडो, ए बातां लख लीजे। वाह। और कुछ कोई सूं बिना बात, बंतळ करणे सूं बात बधे। हरेक हूं बात करणी ठीक कोनी। कुछ कोई केवे कि जके ने जाणां ही कोनी, एनीवेयर, कुछ भी हो, एनीवन। तो कुछ कोई सूं बिना बात, बंतळ करणे सूं बात बधे, पछ खड़ी आंगळ्यां पछतावे, जद पुणचे सामू हाथ बधे। पहली आंगळी पकड़ीजे, पछ पुणचो। वाह। के कुछ कोई सूं बिना बात, बंतळ करणे सूं बात बधे, पछ खड़ी आंगळ्यां पछतावे, जद पुणचे सामू हाथ बढ़े। वा जाण हुई या अणजाण्यां, पण हुई हुई ही बाजेला, जीवण भर लार छूटे कोनी, नित नई अगन में दाझेला। लाडो, ए निजरां लोभी है। वाह। लाडो, ए निजरां लोभी है, ए रूप देख कर लुळ जावे, कर कांप उठे, पग फिसल पड़े, नाळी में थाळी ढुळ जावे। वाह। लाडो, ए निजरां लोभी है, ए रूप देख कर लुळ जावे, कर कांप उठे, पग फिसल पड़े, नाळी में थाळी ढुळ जावे। ए रतन जतन कर राखीजे, ओ रतन जतन कर राखीजे, पत राखे वांरो पख लीजे, और चालण री राह चुण्यां पहली, लाडो ए बातां लख लीजे। अंतिम एक दायजो कांई देवां बेटी ने के कुटुंब कबीले मांय लाडली टेढ़ कियां टकराव हुवे। कुटुंब कबीले मांय। अवेर्यां तो धन बधे, अर छाप्यां बधे बाड़, सीधो बोल्यां संप बधे और टेढ़ो बोल्यां राड़। वाह। ई वास्ते परिवार में बोलणो कियां के कुटुंब कबीले मांय लाडली टेढ़ कियां टकराव हुवे और तलवारां स्यूं घातक गहरा बोल।